माँ। हाँ बेटा। आ गई। आ गई। न्यू माड़ा माड़ा मन ना रख्या कर, संतोषी माता सब बेरा पार करेगी। माँ, वो तो मन्ने भी बेरा है, लेकिन क्यों रोज रोज जाके अपणी टांगां में दर्द करया करे? कुछ हासिल कोनी होणा। क्यों कोनी होवै? आस्था, भगवान में आस्था राखणी चाहिए हमेशा। Our new कहा करै, सच्चा मन तै तो पत्थर पूजण लाग जां ना, वो भी किमे न किमे आशीष तो जरूर दिया करै सै। माँ, आस्था तो मन्ने भी है, लेकिन वाए बात है, अपणे आप पे तो उम्मीद उठ गई अब। मन्ने नहीं लगता मेरा कदे कुछ होवेगा भी। ना बेटी, न्यू कोनी बोल्या करै, शुभ बोल। संतोषी माँ की दया तै आज ना तो काल तेरी गोद जरूर भरेगी। माँ, इसे उम्मीद पै 4 साल हो गए मन्ने भी, इब लग तो कोई उम्मीद दिखी ना मन्ने भी। अर जद भी मैं बाड़े में जाऊं, लुगाइयां तरह तरह की बात बणावै कि इसकी सास कदे कोई से मंदिर में जा, कदे कोई से मंदिर में जा। मन्ने बहुत बुरा लगै माँ। क्यों बुरा लागै है? अर लुगाइयां का तो काम ए है ताने देणे। लुगाई की लुगाई ए दुश्मन हो री सै, आदमी कोनी। माँ, वे क्या गलत कहवै? अगर होणा होता इब लग का हो लेंदा मेरा बाळक, पर मन्ने भी बेरा है कि ना होवै। डॉक्टरों ने भी जवाब दे रखा है, तो और कोई के करेगा? बावली बेटी, डॉक्टर भगवान कोनी कती ए, अक वे कह दी, वाए बात होगी। हैं? अर तू हिम्मत ना हारै, तू तो कती ए हिम्मत हार गई। बावली बेटी, मैं हिम्मत ना हार रही। अर तू न्यू बता, मैं तन्ने कदे किमे कहूँ सूं, कदे ताने देऊँ सूं तन्ने? फेर दूसरयां की क्यों सुण्या करै तू? लोग तो कहण के होया करै सै। ठीक सै माँ, तेरी समझ में ना आवै, तेरे तै तो कितना कहे जाऊं। मेरे तो समझ में आ रही है, तू समझ ले, तू बावली रहगी। ठीक सै? ठीक सै माँ, मैंने खाणा बणा रख्या, खा लो, आ जाओ। बेटी, मैं तो रोटी खा लूंगी, तू न्यू बता, तन्ने खाई सै रोटी? ना माँ, मेरा मन कोनी कर रहा। क्यों कोनी कर रहा? तू न्यू कर, चाल रोटी घाल, दोनों माँ बेटी खावांगे। ठीक है माँ। चाल तू। हे संतोषी माँ, मेरी बहू ने माफ करिए, इतना ज्ञान कोनी, इसने भी दिए सद्बुद्धि, थोड़ी सी बस इसकी आस्था ही कम है। के बाबू, अशोक। सारी बरखा की कोई बहम हो है? ठीक, कोई आए देख लो, बस कुरड़ कुरड़ लग रहो, सांस उठण लग जाएगा। वा बात तो ठीक है बेटा, फिर टाइम पास भी तो करना होता। ओहो। खाली बैठा रहूं, किमे काम धाम करण कोनी दो ना, ना तेरी माँ करण दे, ना तू, ना बाबू, घरां बैठा रहो। ये घरां बैठा बैठा तो भाई हुक्का ही पीऊंगा मैं। चौपड़ में ना, तेरे हाण के माणस घणे ही बैठे सैं, उठै बैठ जा जाके। मन्ने बेरा है, बैठे हैं, फिर उड़ै के करां जाके ना। उड़ै वो ताश खेलने से बेगुड़ पड़े हैं, और कौन सा है, कौन सा ही तो कही जागी। ना, इसा क्यों करे? चलो ठीक सै बेटा, मैं न्यू कहूँ था, इस बहू ने डॉक्टर ले गया था, के रहा, के बताया डॉक्टर ने? डॉक्टर ने तन्ने बेरा ए सै, वो टेस्ट से करें और टेस्ट करके ना और फिर बता दें, इसके लीवर पर सोजन सै, इसके पेट में सोजन सै, या नस ब्लॉक हो रही है, किमे कोनी बाबू, ये दवाई दिवाई जाओ और गाड्डा चली जावे। बेटा, या बात तो तेरी ठीक सै। फिर वो न्यू कह, सोजन साजन इसकी दवाई कोनी आंदी के? दवाई दे दे ना वो डॉक्टर साहब। बाबू, ये अंग्रेजी दवाई इसी हो है, ले इतना आराम और पाछे वाए बीमारी शुरू। बेरा नी भाई, न्यू कहे आजकल तो डॉक्टर इसे हो रहे हैं, अक बाल तै लेकर नखून तक का इलाज करते हैं, वो मशीन सी आवे उसके में दिखाए थे माणस ने। बाबू, अपनी ओड़ की तो मशीन धक रही है, मन्ने न्यू लागे है, मैं तो कदे बाप कोनी बन सकदा। ना बेटा, आस कोनी तोड़्या करे, न्यू कहा करे, उम्मीद हो ना आदमी का, जब ठीक रहा करे। बाबू, के कोनी करके देख्या है, रोहतक, हिसार, दिल्ली, गुड़गांव में सारे तो दिखा ली, के कसर छोड़ राखी है? भाई, स्याणे माणस कहा करे, बोले, लाख की कोनी लागे, राख की जुगती लाग जाया करे, कदे न कदे भगवान सुन लेगा। और दूसरी बात, आपां अपनी कोशिश तो करने लाग रहे हैं। हाँ। बाबू, ये बात कहण की है, लाख की कोनी लागे, राख की लाग जा, बस ये कहण में अच्छी लागे हैं, ठीक सै, और जिसके ऊपर बीते ना उसने बेरा हो सै। मेरी बात सुन, आपां तो छोटे मोटे माणस सां, राजे महाराजे थे, उनके भी बालक कोनी होए, और पाछे देख लिया होगा, राजा उत्तानपाद का किस्सा सुन ले तू, है ना? हाँ, बस। धरू भगत होया। हाँ। होया कि नहीं होया? होया। फिर ये झूठी बात कोनी होया करे, साची हो सै, बस थोड़ा इनको विश्वास करना चाहिए। बाबू, कितना विश्वास करूं? देख, एक बाप के सामने बैठ के नोट बात कहनी तो नहीं चाहिए। फिर कहूं हूं, मैंने तो उसका भी टेस्ट करा लिया, मेरा भी टेस्ट करा लिया, कुण सा में कोई कमी कोनी। अरे बावला बेटा, फिर इसमें शर्म की कौन सी बात सै? न्यू बता, एक बार डॉक्टर धोरै जावांगे, डॉक्टर ने जब अपना रोग ए नहीं बतावांगे तो इलाज क्या करेगा? वो कहा करे, दाई का आगे पेट लुकोए तो के काम चल रहा है। सही है ना? बाबू। या बात मैं भी समझूं हूँ, अक भाई सारी बात कोनी कही जाया करे। फिर बेटा कोई बात कोनी ना, आस राखो, कदे न कदे भगवान जरूर सुनेगा। अच्छा, न्यू बता, खेत में गया था, पाणी पुणी का के ढंग सै? पाणी पुणी बाबू, वो 2.5 किल्ले तो जमा भरे पड़े सैं, मोटर लगाई काढणा पड़ेगा वो। या बात और होगी। ये वो रजबा में गेरना पड़ेगा, जो दूसरे खेत में गेर देंगे। हाँ, तो रोला ही काम हो रोला ही काम होंगे फिर। और भाई दूसरे खेत में गेर भी क्यूकर दे? हाँ। फसल तो अगले नै बो राखी। सही बात सै। ये मैं तो न्यू सोचूं था अक एक बै जाके आऊं मिस्त्री के, हाँ। और एक मोटर ले आऊं 3 HP की। तो मोटर ना रहण दे। तो? न्यू कर, अपना सतीश ले रहा मोटर। अच्छा। हाँ, सतीश वाले पाइप में पाइप जोड़ दे, पहले उसका लिकड़ जा, फिर अपना लिकड़ जाएगा। फिर टी घाल देंगे, उसका लिकड़ जा, अपना भी लिकड़ जाएगा। हाँ, वैसे भी न्यू कर लो मेरे यार। और? न्यू कहा करे, बोले, एक पंथ दो काज हो जाए। ना, सही है। और के? और सतीश माणस भी ठीक सा, फिर नाटै कोनी का? सतीश तो कोनी नाटै, उसकी बीरबानी बढ़िया कोनी, वो के बेरा नाट जा, तू करी सतीश तो खेत में बतला ली। ना, ना, काकी बहुत बढ़िया, मैं फिर ना नाटै कोई चीज ना, ठीक सै। परसों दाती खो गई थी दीवार में, मैं तो ले आया भाज के, ले जा बेटा, ले जा। फिर सतीश के साहब ले, पवन हुआ, बोला, तेरी बढ़िया छो मारी। हाँ। फिर यूं राउत बात टाल जिया है। ये वो मारा मुस लगे नोटै के बदर धर के, घर की बात पाट ना जा। सारे अपने वर्गे थोड़ी हैं। हाँ, सही बात है, पेट की बता दे। हाँ, ठीक है। और वो और लोग तो ऐसे हैं, रो के पूछ ले, हंस के उड़ा दे। या बात भी ठीक है। हाँ, हाँ। चलो ठीक है, मैं रोटी टुका खा ले। रोटी टुका खा लूं। तो मैं भी चलूं खेत में। रहण दे। हाँ। अरे, वो किमे टी टा लाओ, जरूरत पड़ जाए। मैं आप लगा लूंगा। ठीक, घर ना रह आराम से। घर ना भाई, तामन आड़ा इसमें कांध में चढ़ दियो। मेरे ससुर घर से लिकड़न दोगे कि नहीं? ठीक सै। गोडे रह लिए जमा। किमे कोन रहे, ठीक सै। एक तो एलोवेरा का जूस ल्याके दूंगा तने। ओके, वाला बात। और एक च्यवनप्राश ल्याके दूंगा, खा के तंदुरुस्त रह जमा। ठीक। हाँ, ये मैं तो खा के ना, वो फिजिकल पढ़ूंगा, फौज में जाऊंगा। मेरे बेटे, ताम खाओ, ये च्यवनप्राश। मेरी माँ ने सब्जी छूक दी। हाँ, ठीक सै। ले पवन, कोई बात नहीं, उम्मीद तो टूटे जा है। बालक सै, रोज का मेडिकल में जाना, चेकअप करवाना, दवाई खा खा के ना, न्यू समझ ले, मुंह भी खराब हो गया। ए भाई, दो अड्डे करने पड़े, एक तो दरवाजे में बापू उधर, सुना है? आ गए? आ गया मैं। खाना ले आऊं के? मेरा भी जी करता है। क्या बात होगी? और बस। एक तो गर्मी कितनी हो रही है, हवा कर दूं थारा। रहण दे, हो रही हवा। ठीक है। क्या? ये खेत में तो चाल्या ना, जिद लोग हवा करण लग गए थे, आड़े ताईं मैं हवा ही लेंदा आया। कुछ बात भी होगी होगी, बताओगे भी, क्यों मूड खराब हो रहा है? अपने घर में ना बस एक चीज की कमी है और लोग उस्से के ताने दें हैं। फिर कितने दिन झेलो है? फिर कोई कसर ना छोड़ राखी। मन्ने कितना दिखाई है तू, तेरे में कमी कोनी, मेरे में कमी कोनी, फिर भी कड़ै अड़चन लाग रही, मेरे न्यू समझ में कोनी आ रहा। एक बात बोलूं, अगर मानोगे तो? एक बात क्यों, तैं चार कह ले। एक बात बोलूं श्याणा, तू दूसरा ब्याह कर ले। मन्ने बेरा है कि मेरा कदे कोई बालक कोनी होवे। अपने ब्याह ने 4 साल हो लिए। तन्ने सोच किस तरह ली या बात है, हैं? इसका मतलब तन्ने ठाली छोड़ दूं हूँ? तेरे मन में ये आवे के अक मैं दूसरा ब्याह कर लूं? बात सुन ले, आज तो कह दी है, आगे कह भी ना दिए। अर या तो भगवान की देन सै, इसा तो मैं बिना औलाद रह लूंगा। तो श्याणा क्या हो गया? लोग करे हैं, थम दूसरा ब्याह कर लोगे, थारे कुछ आंट पड़ जाएगी के? हाँ, वो लोग करे हैं, फिर म्हारे घर में ना है यार, अक भाई हम दूसरा ब्याह कर लेंगे, न्यू कर लेंगे ना। और जब बाबू ने बेरा लग गया ना, सानी बना देगा मेरी तो। हाँ। मैं घर ना चली जाऊंगी, मैं तलाक दे दूंगी। अच्छा, तू तलाक दे देगी, हैं? ले भाई, बड़ी अच्छी सोच है तेरी। कम से कम इस घर में तो वारिस मिल जाएगा, आगे नाम चलाण ने। नसीब में होगा ना तो मिल जाएगा, नहीं तो किते तो गोद ले लूंगा। समझते क्यों नहीं हो थम बात को? मान जाओ ना, मैं मना लूंगी घर वालां ने, बस थम एक बार हाँ कर दो। क्यों कर दूं हाँ? मैं तो एक सर लाख ना मानूं। ठीक, तन्ने सोच ली नी या बात, ले माँ के जिक्र करके देख लिए तू, फिर तन्ने लगेगा बेरा। बस तू मेरे ताईं कह सके है, और किसी का तेरी जबान ना खुले है। अर मन्ने बेरा है, यो घर छोड़ के ना जा सके तू। मैं इस घर की खुशी के लिए ना कुछ भी कर सकूं, बस थम एक बार मान जाओ। मैं अपने आप थारा ब्याह कराऊंगी, ऐन धूमधाम ते। मैं किमे भी। अच्छा, तू ब्याह कराओगी मेरा धूमधाम ते, अर लगा ले, जब उसका भी औलाद ना हुई, फिर तू तीसरा ब्याह भी करवा देगी, चौथा भी करवा देगी, हैं? नसीब की बात हो है। अर सुन, तू तो कह मैं तन्ने छोड़ के चल जाऊंगी इस घर की खुशी खातर, अर तू जाए पाछे तन्ने के बेरा लागेगा, हम खुश हाँ या दुखी हाँ? मान जाओ ना श्याणा, क्यों जिद पकड़ के बैठ रहे हो? देख स्याणे, मैं ना मानूं या बात। अपने माँ बाप के एकली औलाद हो थम। फिर? अगर मामी वंश आगे कोनी बढ़ा पाए, फिर फायदा के है म्हारा? बात सुन ले, तू मन्ने ना मेरी जान तै प्यारी है, अर इस घर में तू है ना तो खुशी है, नहीं तो कुछ कोनी। बात सुन ले, चाहे अगर औलाद ना होई, मान ली, ठीक सै, म्हारा वंश मिट गया, इसने ना, इस घर ने हम दान कर देंगे, ठीक सै? जमीन सै, गौशाला में दे देगा बाबू। फिर ठीक सै, या तो तुम दूसरे ब्याह को मान जाओ, नहीं मैं इस घर में एक अन्न का टुकड़ा भी कोनी तोड़ूं। किसी बात कर रही है? अन्न का टुकड़ा ना तोड़ूं मैं, रोटी खा, खुश रह, बस न्यू सोच ले, सब किमे। हाँ के आप ही ना कोई अनाथालय तै कोई टाबर ले आवांगे, फिर तू न्यू ना कह ना अक मैं तन्ने तलाक दे के ना चाहिए मन्ने कोई टाबर, मैंने बोल दिया आप ते, बात खत्म। बात खत्म? आज किसने पट्टी पढ़ा दी इस ताईं अक तू इसका दूसरा ब्याह करवा दे? एक बात है, लुगाई जिद पड़ जा ना, ना मान्या करे किसे की। फिर या तो तू भी जिद्दी है, अर जै किसे ने बेरा लग गया, बस म्हारी तो इज्जत की धज्जियां उड़ जांगी जमा जमा। के करूं मैं, किमे समझ में कोनी आ रहा। बाबू ने कहूं अक माँ ने कहूं? जै बाबू ताईं कह दी, वो तो छोह इतना है, अक मैं थारे खातर इतना करण लाग रहा हूँ, अर फिर भी तम कोनी मान रहे। माँ है, वा सारा सारा दिन मंदिर में बैठी रहे इस खातर। संतोषी माँ, तू देखण लाग रही, मेरा घर टूटण लाग रहा है और मेरी बहू ने कह दिया कि मैं अन्न का दाणा भी ना खाऊंगी। उसकी आस टूट गई संतोषी माँ, मेरा घर बर्बाद होण तै बचा ले। भर दे मेरी बहू की गोद, भर दे कि सूती है। एक माँ का दर्द तू ही समझ सके, तू भी तो एक माँ है। हाँ, सुन तो घणा है, अंदर रे मच्छर हो रहे हैं। सुंदरपाल है। ओहो, पवन है। के करण लाग रे? अरे, के करूं था भाई, तन्ने बेरा चौमासा में घास हो गया दुनिया भर का। चौमासा में कीड़ा कांडा भी लिकड़े आएगा, रखड़ा था कीड़ा कांडा क्या लिकड़ा था उरा करना है। अच्छा, कीड़ा कांडा परहेज से घरां कोनी आओगा। नू तो आ जा, बस फिर इतना घास, फिर भाई नू है, माँ पाड़ दे ही ना सूरज। अच्छा, नू बता, तू तेरे ससुराल गया था, के रहा, किसा के मींह म्याह बरस रहा है, के मींह एक नंबर का बरस रहा है, और बढ़िया बाजरे खड़े हैं, गुआर खड़े हैं, अच्छा। कपास खड़ी है, एक नंबर का है। और कोई नई ताजा? बस नई ताजा तू बता, मैं तो तेरे धोरै आऊं था, चोखा तू आ गया। मैं के बताऊं, मैं तो गांव में था, मैं बाहर थोड़ा जा रहा था। अरे नू बता, वो अपना बोड़िया है ना, उसका बालक बुलक का के ढंग सै? भाई, उसका किमे ढंग कोनी, सारा डॉक्टर डॉक्टर ने दिखा ली, कोई ना ले, और दिखा रहे हैं डॉक्टर ने भाई। तो भाई दिखाई तो नू, कै साल हो गए दिखांदी नहीं तो। भाई दिखा बढ़ाई चल्या करो, और आप कर भी के सकां, न्यू बता। भाई दिखा बढ़ाई में तो कसर कोनी छोड़ रखी तमने, और छोरा है ना, रात दिन लग गया रह, कदे किसे डॉक्टर है, कदे किसे डॉक्टर के, बाकी नू कहा करें भाई, लाग तो राख की चूंटी लाग जा। भाई चंद्रपाल, बात तो तेरी ठीक सै भाई, लागे तो लाख की को लागे ना, अर ना राख की चुट्टी लाग जा। फिर राख की चुट्टी तो लाग जा, कितने दिन हो गए, तू ही बता दे। भाई पवन, राख की चुट्टी तो मेरे याद आई, हाँ। ससुराल गया था ना। अच्छा। उसका गांव के सारे एक बणी सै, और उसमें एक बाबा जी रहे है। बाबा? हाँ, और बड़ा तपस्वी बाबा बताया भाई। फिर आपां के करां बाबा? आपां के उड़ै ले जा बालकां ने, वो भाई किमे राख की चुट्टी दे दे तो के बेरा बात बन जा, कही है कि बात बन दी। अरे मैं भेज भी दूंगा बालकां ने, फिर वो छोरा बैठ दे नाटा, न्यू कहा, बाबू तू क्यों खामखा में फसाण लाग रहा है, डॉक्टर की दवाई चल रहे हैं, तो उड़ै भेज देगा। मेरी बात सुन, डॉक्टर की दवाई तो कितने दिन हो गए चल दिया नहीं, डॉक्टर वाली दवाई तो किमे हुआ तो होए जार, हैं? बात तो यह भी सही है। और मेरी बात सुन, न्यू कहा करें हैं, रोगी ठगावै अर भोगी खावै। तो भाई रोगी ने तो किते बता देने, उड़ै जाण का हिसाब भी बना और सै। जाणा पड़ेगा भाई आंट में, हाँ, के करेगा? अरे के बेरा बात बन जा भाई। हाँ, वो बात भी ठीक सै यार भाई, न्यू कहा करें, 100 जगह जावे, एक जगह पेटा पर। हाँ, फिर और किते भी तो रुपये लाण ला। अरे अच्छा, मेरी बात सुन, हाँ। 1 रुपया नहीं ले। 1 रुपया भी कोनी? 1 रुपया भी कोनी ले जा, कोई प्रसाद ले जा तो ले जाओ, ना वा भी आंट कोनी उसका। उसका पीसे का तो लोभ सै ही कोनी, वो तो परोपकार करे सै। आधा कोई सा केस है के किसी का? एक आधा नहीं, कई बताए। अच्छा। हाँ, कईयां बालक हो गए, कईयां बीमारी ठीक हो ली। अच्छा रे सुंदरपाल, बीमारी भी ठीक कर दे है। मन्ने को थारे गोड्यां में दर्द सै, चल मैं झाड़ा लुआ लूं पहले तो। कोई बात कोनी पवन, मेरी बात सुन, बहू ने तो ले चल लांगे, तू भी चल पड़ी छेती, के बेरा तेरा भी आराम हो जा। चलो ले ठीक सै सुंदरपाल जी, या बात सै ना, तो मैं छोरा तै बात करूंगा, चल लांगे। बात कोनी, छोरा न्यू कह दे, चल लेंगे, कितनी दूर है? अरे क्यों, बार बूर भी होंदा हो, कद जाणा उसका? किसे बार ना चले जा, कोई बार कोनी, वो के बूझा कर देख लिए कदे उड़ै जावां, गाड़ी गुड्डी करके ना, वो कह देवा, मैं तो आज कोनी ना, मैं तो मंगलवार ने देख्या, तो शनिवार ने तसल्ली करके आया सूं, मेरे इस बात की चसक थी, एक माँ बेरा कोनी भाई, किसे काम पड़ जा, तेरली बात तो मेरे ध्यान में ही थी। मैं मेरे साले ने बोल्या, मखा यो किसा बाबा जी? बोल्या, एक नंबर का है जी, किसे टाइम आ जाओ, 24 घंटे अठे रह से। किते जा तेरला साला आ रहा है? आ रहा है। ये तो रिटायरमेंट का रोला लग गया होगा। हाँ, बस दो एक साल बच रहे हैं। बच रहे हैं 2 साल। और? एक बात हो चंद्रपाल, वो तो मेरे ख्याल में यो अपने हाण का है। हाँ, बस ना, हाण का तो के, 2-3 साल छोटा है इसे, मेरे तो। हाँ, किमे ऊं थोड़ा काठी का ही फर्क हो जाए, है ना? हाँ, हाँ, किमे काठी की भाई, एकला है, टेंशन रही जा थोड़ी सी। हाँ, तो सारी घर की तो डाल कर, फिर भाण भी कई होगी, इसका खर्चा तो घणा पड़ा। घणा हो जा से। और एक बात से भाई, देख, इतना भला माणस है, कोई बार त्योहार रुकण कोनी दे। और मन को सुखड़िया पाव से, जिद्दे हाले बार त्योहार ना तो फोन, 5-4 दिन में फोन करदा रहे, राजी खुशी बूझदा रहे। इब तो न्यू भी कहता बोला, सामणी लावां, कद की। हाँ, प्रोग्राम करेगा बाबा, कीर्तन करवाओगा। फिर इब डेट बता दूंगा मैं, कद सी करांगे। ना, चलो ठीक से, मेरे को तो जाया भी कोनी जा। क्यों? तेरे जान की नहीं, गोड्डे गाड्डे में जान तो गोड्डे में तने पाए चलना है, तने गाड़ी में ले जाऊंगा और गाड़ी में ले आऊंगा। अरे चढ़्या उतर्या कोनी जांदा। अरे तो बाहरणा आगे तो बैठावांगे यार, बूढ़ा बाहरणा जाके उतरांगे आगे लगे। चलो ले ठीक से भाई, वो तो पाछे पाछे इन बातां तो छोड़ तू, यो जो काम बता है ना, यो काम करण आला से पहली तो। ठीक से, मैं छोरे तो बात करूंगा। बात नहीं, न्यू कह दे तेरा काका कहता और चल लांगे भाई। ठीक से। कोनी, 1 घंटा जाण का, 1 घंटा आण का, 1 घंटा उड़े का, या ले 3 घंटा। ठीक से, ले मैं छोरा तो बात कर लूं। ताई, ताई, एक बार घर कानी चल ले। वो के बात होगी? मेरी भाभी का पेट में दर्द हो रहा है, बालक होण दो। हाँ, मेरी माँ जा रही खेत में। भाई, दो एक जोड़ी लत्ते ये सुखा दे, धो के फिर आऊंगी। पाछे सुखा लिए, एक बार पाछे लेट हो जावा ना, कदे पाछे हॉस्पिटल में ले जानी पड़ेगी। अच्छा। आ जा एक बार, तावली सी, आ जा। तो चल ले भाई। रजनी, ए बेटी, घर का ध्यान रखिए, मैं तेरे ताई घर कानी जाऊं, के बेरा टाइम लाग जा उड़े। ठीक है माँ। सुना है के? मेरा नहीं क्या बड़ी रहे यार ये। कड़ा बड़ गई है? बाबू। हाँ। माँ तो नहीं है उरे, बाहर न जा रही है। बाहर न जा रही है? हाँ। बाहर न के काम आ गया? प्लाट में जा रही के? ना, ना, वो बाला ताई के बेटे की बहू का बालक होना है। अच्छा, चलो ठीक से, कोई बात नहीं बेटा, मैं कर लो काम। मैं रोटी ला दूं घाल के? ए बेटा, तू किमे काम कर दिए, कर ले, वो आपे घाल देगी रोटी, इतनी बार में के जी लिकड़ा मेरा। ना, काम तो कुछ कोनी बाबू, दूं ला के खाना? बेटा, के बात से, तो किमे तकलीफ से के? ना, ना बाबू, कुछ कोनी, ठीक हूँ मैं तो। क्यों जबान लड़खड़ान लग रही तेरी? बेटा, किमे बात से तो बता, मैं डॉक्टर ने बुला दूंगा मैं। ना, ना बाबू, कुछ कोनी, मैं खाना लाऊं घाल के। बेरा नहीं बहू, के हो रहा है? जबान भी लड़खड़ावे है और बोले भी इसे ढाला है, तो आसंग कोनी इसकी। और ना बतावे, अगर मेरे या तकलीफ से बेरा लाग जा। और वो टिंगर से उन्हें सारे खेत खेत दिखे है। और या जाके उड़े बैठ गई। करूँ तो करूँ के, समझ में कोनी आती। चलो ले, आ जाएगी बहू, रोटी तो खा ले अपना। रोटी खाए बस भी नहीं, माणसां में मिला। ठीक है, भूखे मरते माणस का भी कोई पचोड़ा कोनी। अरे आ गया के तू? आ गया। किधर की? अरे, मैं तो उनका जाती तेरे ताई का। हाँ। बहू का छोरा आया, बुला के ले गया था। सुमित और गए? हाँ। अच्छा, फिर तो बढ़िया, अच्छी बात है तो। फिर तो यार छठी आए गई। और सबका छठी आ गया, मेरा ना अपने कद राम सुनेगा। तो सुन लेगा, फिर तू आप जमा दुखी हो रही है। अरे छोड़ और बात में। रोटी खा ली तने? मैं तो खा ली। रजनी ने? मन्ने के बेरा? उसने टूक भी ना खा रखा सवेरे का, पूछी तने? फिर इसमें पूछना क्या था? जिस घर में रोटी बने है तो खा लियो। खा लियो। और के? तने न्यू बेरा, वो कितनी उदास रही जा से, समझा के उसने रोटी खुआ दिया कर टाइम पे। मैं तो समझा समझा के छीक लिया माँ, फिर तू न्यू पूछे ना, वो उदास क्यों हो रही है? भाई बेरा से उदास का तो क्यों से, और जब और किमे बात से तो वा तू बता दे। बता दूंगा ने, तेरे पायां तले धरती लिकड़ जाएगी। हाँ। वो तो इसी के बात से बता। न्यू कह से दूसरा ब्याह कर ले यार, मेरे तो दे दे तलाक। के? दूसरा ब्याह? हाँ। या उसने सोची भी क्यूकर बावली ने? न्यू कहा, मैं थारे घर ताई वारिस कोनी दे सकती, और मैं करा दूंगी धूमधाम से तेरा ब्याह। बोल, वो आज बिचौलन पाकेगी। हद होगी भाई, उसने तो जमा ए उम्मीद छोड़ दे दी अक मैं माँ ना बनूं। और दूसरी बात, माँ ना भी बनेगी तो के बात होगी? आधा देश का बालक कोनी, वे भी तो गोद लेंदे होंगे। कोनी मानना इस बात ने। न्यू कह सै, मैं तो ना तो दूसरा खून लेके आऊं इस घर में, किस तरह ल्याके बाड़ दूंगा यार, मेरे को लाड लड़ाए जान किसी दूसरे की औलाद ते। अरे दूसरे की औलाद कड़ तै होगी, जब छोटा सा ल्यावांगे दूध मुंह ने, खुद उसने पालांगे पोसांगे, ममता पड़ जाएगी उसमें, उसकी अपने में। बता दूसरा कड़े हो गया, वो अपना ए तो सै। वो बात समझ में ना आवे उसके, वा तो ने बस या घेरा घाल रही सै, अक तू बस मन्ने तलाक दे दे और तू दूसरा ब्याह कर ले, थारा औलाद हो जाएगी। भाई, वा तो उल्टी पैड़ी चढ़ गई फेर, हैं? इतनी तो मन्ने कदे भी ना सोची थी अक वा इस तरह की बात करेगी। न्यू सोचा करती ले बालक सै। सोची तो मन्ने भी कोन थी ने, अक या उड़ै बात कह देगी। फिर ने बेरा कोनी कित भूत सवार होया सै, के तो किसी लुगाई ने बहकाई होगी वा। और बात तो इसको दिमाग में नहीं है तो ना आई, किसे न किसे जिक्रा करया होगा जरूर, किते सुन के आई होगी। और इसी तो वा बाहर में ना जाया करे सै, घेर घेर में जाए एक आधी बार। चल मैं पूछूंगी उसने, किसने कही है ये बात, कड़े तै समझ में आई उसके। माँ, बेशक समझा दिए, ठीक सै, बस न्यू सोच ले, अक जै या चली गई ना, तो तेरा बेटा भी चला गया। हाँ। अशोक, किसी बात करण लाग रहा बेटा तू, हैं? मन्ने तो थाम ए दिखो दोनों जने, थारा मुंह कान देखी जाऊं सब दिन। तो मैं कौन सा गलत कहूँ हूँ? ठीक है, जिद इसमें मोह पड़ रहा है, अच्छा, और दूसरी के आंधी औलाद दे देगी, जो उसका भी ना होए जिद। बेटा, सब किमे नसीब का मिले सै, नसीब में लिख राख्या है ना, तो के बेरा कै साल पाछे हो जा, हैं? बालक जो अपने लिखे राख्या सै ना आंगण में खेलना, तो बेमाता के बेरा कद दे देगी। और मैं तन्ने कहूं बेटी, संतोषी माता पे न विश्वास करे, बेरा कोनी, इसकी तो आस्था, विश्वास सब किमे तो टूट गया उम्मीद। माँ, मानू हूँ, अक माणस इसी सिचुएशन आके टूट जाया करे है, लेकिन या तो जमा ए टूट गई, फिर इसने तो अपने भी पराए कर दिए। और मैं तो इसने है ना, कदे न्यूए कोनी सोचू कि या मेरी बहू है, सारी हाण एक बेटी ए समझू हूँ, इतना प्यार करूँ मैं इससे, कदे न्यू इसका महसूस ना हो जा कि मेरे बालक कोनी, तो माँ देख मेरे किस तरह ताने मारे सै। और कोई कह दे ना तो भी समझाऊं मैं इसने। ठीक। चल कोई ना, मैं करूंगी इससे बात। रोटी खुआ दिए उसने। हाँ, जब मान जा तो तेरी। ठीक। मेरी तो कोनी मानना यार, मेरे तो सीधी सर ना आवे है। अक बस तू ब्याह कर ले, ब्याह कर ले। रजनी। हाँ माँ। के करे थी? खाना बनाया है। खाना बनाया है, खा लिया तने? ना माँ, के बालक होया उसका? छोरा है उनका तो, उसने तो छोड़, तू रोटी क्यां तै कोन खांदी? हाँ? छोड़ ना माँ इन बातां ने। देख। क्यों छोड़े? मेरी बात सुन, और तू के बोली अशोक ने? दूसरा ब्याह करवा ले। माँ, फिर मैं कौन सी गलत कहूँ हूँ? जद मैं थारे ते वारिस नहीं दे सकती, फिर मेरा फायदा ही के है इस घर में, जद मैं इसका वंश नहीं चला सकती? अच्छा ये, मेरी बात सुन, देश में आधा तै ज्यादा लुगाई बांझ सै, एक दूसरे ने देख के जीवे हैं, और तन्ने और बड़ा फैसला ले लिया। माँ, के करूँ फिर मैं? रोज रोज के ताने सुनकर मैं परेशान होगी। ताने? रोज मेरे ते कहवे लोग कि थारे घर में कद थाली बाजेगी। बावली, ताने सासू ननदां के होया करें, पड़ोसियां के ना, ठीक है? लोग तो बेरा नी के के कह देंगे, सारी बात मान लेगी के तू? माँ, मन्ने नहीं बेरा, मैं थारे आगे हाथ जोड़ू हूँ, उसका दूसरा ब्याह करा दो। मैं राजी हूँ, मैं किमे भी कोई भी गलत कदम ना ठाऊं, बस तुम एक बार मान जाओ माँ। तेरा यो फैसला मैं मान जाएगी, यो यकीन है के तने? तो मेरा फैसला सुन, अगर तू रोटी नहीं खाओगी ना, तेरा यो फैसला है, तो मैं भी आज तै टूक भी कोन खाऊं। माँ। ध्यान रखिए या बात, मैं तेरी माँ सूं। माँ, क्यों उल्टी जिद करण लाग रहे हो थम? मान जाओ ना मेरी बात। अच्छा, तू करे तो सुलटी जिद और मैं करे तो उल्टी। इब तक तन्ने मेरा प्यार देख्या है और मैं तन्ने बेटी समझू हूँ, बहू ना समझू और ना कदे तन्ने ताने देती। इस बात ने तू समझ कि दुनिया की कितनी सास है जो बहुआं ने इतने ताने दे हैं। और तू मन्ने ही न्यू करण लाग रही है, छोरा न्यू करण लाग रही है। ए, हम किसे दूसरी ने किस तरह अपना लेंगे? तन्ने ब्याह के ल्याए थे ना, उस टाइम पर हमने न्यू ना सोची थी अक कदे इस घर में दूसरी भी आओगी। मेरे एक बेटा अर एक बहू सै, अर एक बहू रहोगी। ध्यान रखिए इस बात ने। ठीक सै माँ, मैं खाना लाऊं, तेरा भी और अपना भी। हाँ, पर कदे न्यू ना सोचिए लाडो तू, मेरी बात सुन, औलाद सब किमे ना हो, बालक का के ना होंगे तो गोद ले लेंगे, पालांगे पोसांगे, वो अपना ही तो सै। इतना माड़ा मन ना करे तू, थमने देख के जीऊँ। ठीक सै ना? ठीक सै माँ, अब अपना मन छोटा ना करे, मैं खाऊंगी, तेरे साथ ही बैठ कर खाना खाऊंगी। जा भीतर। एक तो यो परिवार जो बिल्कुल भी मन्ने किसी भी बात की चिंता कोनी लेण देंदा। अर एक भगवान तू। जो मेरे बारे में थोड़ी सी भी नहीं सोचता कि चल कम से कम मेरी गोद तो भर दे। ले तो आराम करां। के करण लाई? के करूं थी? बहू नै समझाऊं थी। बहू नै समझाओ थी? रोटी खाणी छोड़ राखी सै उसनै। क्यों? क्योंकि न्यू बोली, अशोक नै दूसरा ब्याह करवा ले, जब लग ब्याह नहीं करवाओगा ना, मैं रोटी ना खाऊं। बावली बात करे, बता। इस ढाल की बातां बहस होया रै, दूसरा ब्याह क्यों करवा ले? के बात, बहू में के कमी है? न्यू कह, मेरे में कमी है, मैं इस घर नै वारिस ना दे सकूं। दूसरी आओगी तो बालक तो हो जाएगा, थारा वंश बेल चाल जाएगा। तो या किसने कह दी, दूसरी आओगी उसके आंडे हो जाएंगे? जिदे तो कहूँ, बावली बात करण लाग रही है, समझा के आई हूँ उसनै। चलो ले, कोई बात नहीं, बहू नै तो समझा आई, मन्नै तेरे ते भी एक बात करनी थी। हाँ, बोलो। वो चंद्रपाल जा ग्या था आपकी ससुराल। अच्छा। और न्यू राजोड़ी में को बाबा है, वो दवाई दे है, एक बार ले चल ना बहू नै। थम ही तो हो रे बावले, मन्नै मेरी माता रानी पे पूरा विश्वास है, कित्ते झाड़े झपटे दवाई दुवाई कित्ते ना दिवाणी। झोली भरेगी ना तो संतोषी माता ही भरेगी। अरे संतोषी माता तो भरेगी, फिर कितने तो नए बाट देखते हैं। अर तन्नै भी धोक पूजा में कसर तो कोनी छोड़ रही स्याणी। स्याणा, थारा विश्वास कोनी होगा, मेरा पूरा विश्वास है। अर मैं है ना और चीजां नै मानूं कोनी, मेरी आस्था सिर्फ संतोषी माता पे है अर उड़ै ही रहूगी बस। चलो आस्था तो सै तेरी, फिर ये आस्था चाले जाए, के आड़ लागे, बस झाड़ा लुआण में किमे कोनी बिगड़ता। बहम में नहीं बड़्या करे हैं, उड़ै दवाई दिवा ल्याई, उड़ै झाड़े लगवा ल्याई, 70 जगह मन जाया करे फिर। अरे या बात मैं भी जाणू, अर इन बातां तो मैं भी टाल दूं, फिर के करूं? मैं भी एक बाप सूं, मैं भी चाहूं हूं अगर मेरे बेटे के बालक हो, मन्नै भी कोई दादा कहवै, आंगली पकड़े गैल गैल मेरे भी होवै, गली में सारे जने अपने अपने पोत्यां नै ले हांडै। मेरा जी कोनी करता। ठीक कहो स्याणा। हाँ तो फिर? इब उनकै गई थी, पोता होया है, जी तो मेरा भी घणा ही बळ्या। तो वाह करूं के? आंधी, मैं सोचूं था। आंधी रजनी नै पूछी, छोटा सा मुंह हो रहा था रजनी का, फिर वा बात मन्नै टालनी पड़ी। के करूं, जी तो घणा सारी हाण क्यूकर टालांगे, कदे न कदे तो या बहू अपणे हामी हो जाएगी। तो के साथ थम इसी बात करण लाग रे, हैं? चलो ठीक। कदे तो अपनी भी सुण्या गया। ठीक है स्याणी, तू जीती अर मैं हारया, तेरी संतोषी माता जाणे तू जाणे, हम तो बीच में बोलां कोनी। हाँ, न्यू देखां भाई संतोषी माता, जब तू सही तो भगतणी सै, तो तेरी देगी सुण। अर इब तो तेरी औकात आगे भगवान की भक्ति परीक्षा है। ठीक कहो या बात तो। हाँ, देख स्याणी, मैं भी न्यू देखूं हूँ, मेरी माँ मेरी कितने एक दिन में सुणे सै। बस भी तो, और दूसरी बात, मैं तो देख कदे मंदिर में गया कोनी, मन्नै तो ये बरत बार सब में तेती सौंप राख्या है, मेरे नावे तो तोए करे जा। थामी नै तो फंड लागी जा सारी चीज। ना फंड तो कोनी, मैं इसी इतनो तो मानूं, अब चीज सारी है धरती पे, फिर वो कहा करे, सारी जगह कोनी होया करे। है ना? सच्चा मन तै भक्ति करके देखे, फिर बेरा पाटा फल मिले सै कोनी मिले। अच्छा। हाँ। तो सच्चा मन हमनै तो बेरा कोनी किसा हो सै। हाँ, सच्चा मन तेरे आला भी है, बेरा पट जाएगा। अक तो भाई सच्ची भक्ति करे है, झूठी करे है। ठीक सै ले, इसका फल भी स्याणा, उसकी तो के बेरा तावळा दे दे संतोषी माता। क्यों? एक भक्त की, उसकी माँ की परीक्षा की वा है घड़ी। हाँ, घड़ी तो परीक्षा की है, फिर इस परीक्षा की घड़ी में किमे टूक पाणी भी खाया कर। मैं तो ये बहू तो बोल्या, मरी मरी बोलै थी किमे आसंग सी कोनी लागी मन्नै तो। आसंग कोनी, वा न्यू मुरझा री है, कहूँ टूक पाणी छोड़ राख्या था। बता भाई, टूक पाणी छोड़ना तो क्या हो जाएगा? न्यू बोली, मैं तो है ना इतने हाँ नहीं भरेगा ना ब्याह की, दूसरी नहीं ले आऊंगा, इतने रोटी कोन खाऊं। बावली बात। इन्नै न्यू बेरा है, दूसरी सौक किसी हो जाए, हैं? चून की बुरी हो जाए। ये ज्ञान कोनी, जिद्दे तो कहो थी, चून की भी बना के आला में टेक देना, तो वा भी कोनी सुहावे। अर स्याणी एक बात और है, इसका भी जी करे है, तो या भी माँ बने, है ना? फिर या बात तो सही। गोद इसकी भी भरे, जी तो सबका बळे है। फिर करां के, लाचारी पर बत्ता भारी। सही बात सै। है ना? मुश्किल तो अपन हो ही रही है। कोई बात ना। चलो ले। ये सदा दिन एक सी तेरी माता रानी के भरोसे बैठ्या हूँ मैं तो, है ना? देखां कद खुशखबरी सुणावे है। सुणावेगी, शांति कर लो, सबर का फल मीठा ही होया करे। ठीक सै, भी चाय कॉफी बना के ले। ले आऊं। ले। ठीक सै, जो कुछ चलाओ चालण दे ना। और माता रानी विश्वास है तो अच्छी ये बात है कि मेरा माता रानी सुनी ले। रजनी। माँ, मेरे उल्टियां लाग रही, बेरा नहीं क्यों, सुबह तै कई बार जा ली मैं। अच्छा, कोई बात नहीं बेटी, ये तो खुशी की बात लागे मन्नै। किमे जी भी खराब हो रहा है के? चक्कर भी आवां? हाँ माँ। अच्छा, खट्टा खाणे नै जी करे के तेरा? शर्मावै क्यों है? मैं माँ हूँ तेरी। हाँ। के पंचायत कर रही हो? के बात सै? किमे पंचायत ना कर रही हूँ। तो? खुशी की बात सै। के खुशी की बात सै? के हो गया? बेटा, बहू कै उल्टी लाग रही है। यो तो संतोषी माता का चमत्कार सै। माँ, इसका संतोषी माँ का जी कढ़वाओगी के? इसकै तो उल्टी लाग रही, डॉक्टर कै ले चाल इन्नै। अरे के बात सै, किसी पंचायत करे हो? हाँ, पंचायत तो बाबू हो रही सै। के हो गया? ठीक है, इसकै उल्टी लाग रही सै, मन्नै न्यू लागै सै गर्मी मारगी, संतोषी माँ, संतोषी माँ पुकारै है। सैनी, तू जीत गई, हम हार गए। तन्नै विश्वास था तेरी संतोषी माता के ऊपर, और आज उसने अपना चमत्कार दिखा दिया। के किल्ला जीत लिया बाबू? बेटा, डॉक्टर कै ले जाने की जरूरत कोनी बहू नै। तो? या तो खुशी की बात है। खुशी की बात सै, घर में कोई बीमार पड़ जावै, खुशी हो है? तू समझदा कोनी बेटा इस बात नै। हम समझां, हमनै बेरा है। देख क्यूकर भुतास रह्या सै। तू बाप बणन आला है और मैं दादा। हाँ, हाँ, या कदे हो सकै है? हाँ बेटा। कदे हो सकै है? क्यों ना हो सकै? तो उल्टी लागे थी माँ, के बता, न्यू कह बाप बणन आला, दादा। अरे मन्नै बेरा सै, तू जाम्या जिद मेरे गेला भी न्यूए बणी थी। मन्नै कोनी बेरा। तन्नै कोनी बेरा नै। चलो ठीक है सैनी, कोई बात कोनी। मैं तो न्यू कहूँ, भगवान ने मुश्किल तै यो दिन दिखाया है। और न्यू करिए। चिंता ना करे मेरा। अशोक, प्रसाद ले आइए, पहले माँ कै चरणां में चढ़ा के आऊं। माँ, प्रसाद प्रसाद के, रात जगावांगे। और मेरी बात सुन सैनी, तू के प्रसाद की बात करे है? भगवान मेरै पोता ए दे दो चाहे पोती ही, सवामणी लाऊंगा और साबत गाम का न्यूंदा दूंगा। और मैं तन्नै कहूँ, संतोषी माँ ने जिसी मेरी सुनी ना, मेरी बहू की गोद भर गी, इसी भगवान सबकै करो। और माँ नै एक औलाद की जरूरत तो जरूर सै। या तो बुढ़ड़े कह्या करें, अक बोले एक पूत और सेर दूध भगवान हर घर में दे। ठीक कहो। और मैं तो माता रानी का जो समझ ले, आज तक मैं भी मंदिर में जाया करूंगा और बस माता का ही भजन गावांगे। और तू के कह थी, दूसरा ब्याह कर ले, ईब कर लूंगा मैं दूसरा ब्याह। मेरी बात सुन रे, ये नहीं डाटेगा, कोई जरूरत ना है इसकी टेंशन देने की। छोड़ो इस बात ने तो। ना माँ, इसकी जिद पूरी करूंगा। अरे देख लिए कोई छोरी हो तो। माँ, देख लो इसने। बेटी, यो तन्ने चिढ़ावै है। समझदा कोनी हो। हाँ, सैनी, मैं न्यू कहूँ था, अपना तो यो चमत्कार हो गया, देखणी है, इन्नै भी तो समझा दो। भाई, के देखण लाग रहे हो? मैं तो न्यू कहूँ, माता रानी पै आंख बंद करके विश्वास करो, अपनी भक्ति में शक्ति है, बस आस ना तोड़ो, आस है तो सब किमे है। देख ले, हम किते डॉक्टर कै, किते स्याणे सट्टे जाने की कोशिश में थे, और माता रानी ने देख लिया हुआ, घर बैठे सब किमे दे दिया। अरे भाई, कोशिश में के थे, सारा किते हांड आए, ठीक है, कित कोनी दिखाई हमने। अर ने, यो चमत्कार तो देख ले, घर की घर में हो गया। अर भाई, चमत्कार ने नमस्कार है। मैं तो न्यू कहूँ, माता रानी जिसी म्हारै टूटी ने, इसी सबकै टूटे। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।